तरफ से बताओ। मेरे तरफ से पापा और पीयूष गिफ्ट का अनबॉक्सिंग करेगा अभी। क्या दिए हैं? चलो, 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 देखते हैं कुछ नया। ए दादा रे, मैं तैयार हो गे हंव। कहाँ जाए बर बतात हंव, हमर ना पड़ोस में आज कथा हे, ओकर बेटा के ना जन्मदिन हवय, माने कि अविरल के दोस्त पीयूष के, तो वहीं जात हंव। चलो पूजा में चलथन। थोड़ा चावल दे दे। देखो, कथा पूजा चलत हे। बर्थडे बॉय किधर है? अच्छा, हाँ, बर्थडे बॉय देखते नहीं रहो। तो देखो, हो गया पूजा पाठ। देखो, कतका नियम धियम होथे संगवारी हो। प्रणाम कर पंडित को, पंडित जी को प्रणाम करते हैं पंडित जी। हँसिया होगा, हँसिया। चलो। एक दूसरे के पाँव छुआते। चलो। हैप्पी बर्थडे पीयूष, कुछ कहना चाहत हस? कैसे लागत हे? बर्थडे हे आज तो तोर। मजा आथे। मजा आवत हे। तो तोर दोस्त तो नहीं हे जी? कहाँ गे? हे अपन ममा घर गाँव गे। रायपुर में हे। लाहूँ, लाहूँ। हाँ। तो संगवारी हो, सकथो हमर बर्थडे बॉय, हमर अविरल के बेस्ट फ्रेंड, तेकर बर्थडे आज। हाँ, अभी हमन पूजा में आए हैं, बर्थडे होही रात में। संगवारी हो, लइका मन का कहाथे, अइसे लागे जइसे नौ कन्या खाए ला हन कहिके, अउ दुनों लइका ओमेर बइठे रहिथे, तेन मन ला लंगुरुआ कहाथे। कैसे वो फूफू? तोला काय सिखाए हो जी? बुआ ल काय किथे बता? काल के सिखा डरे हंव तोला। काय किथे बुआ ला? बता, बता। फूफू ना, फूफा ला फूफा। आज पीटीएम था, पता है? क्या चीज? हाँ, मस्त खीर पूड़ी अब्बड़ दिन बाद खाए ल मिली, है नी? अच्छा लगता है ऐसे ही। मेरी भाभी इतना शौक से खाती है खीर पूड़ी। मेरे को भी ना आजकल अच्छा लगता है, पहले नहीं खाती थी, लेकिन ना खीर पूड़ी खाने का मतलब क्रेविंग होता है। आम रस पूड़ी अच्छा लगता है करके। तो अभी केक काटही तो बिल्कुल। अब एती भाई बहू घलो बैठे हे, रीना हा। चलो फोटो खिंचाबो। जलाऊं क्या? हाँ, 2 मिनट रुको ना भैया, पहले आरती तो जाने ना। किट्टू के संगवारी के बर्थडे ना किट्टू। लइका मन ला बहुत ज्यादा ए रहिथे। सुनो, आजा, फोन, सुनो, बंद कर दो। चल, पकड़, चलो। हाँ, एकदम तेज है पानी अभी। पीयूष, तू पैदा हुआ था उस दिन पानी गिरा था कि नहीं? तो आज क्यों गिर रहा है भाई? प्यारा। चल, चल, पकड़। निकाल दे, इसे साइड में रख। अरे वो पैंट निकाल दे, निकाल दे इसको। निकाल। खुशी को पकड़ा दे, खुशी देख रही है। पूरा अंदर, अंदर तक नौ। रसमलाई फ्लेवर हो जाएगा नहीं पीयूष। कैसे पीयूष? पापा को, मम्मी को, पापा को खिला, पापा को। पहले, पहले फ्रेंड होते थे। एक और आपका छोटा जूनियर बैच। सबका पैर छू। खुश रहो, तरक्की करो। किसके तरफ से, बताओ? मेरे तरफ से। पापा, पीयूष गिफ्ट का अनबॉक्सिंग करेगा अभी। क्या दिए हैं? चलो, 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 देखते हैं कुछ नया। ए ददा रे, मोबाइल मिल गे एला तो। पीयूष के खुशी के ठिकाना नहीं है भाई। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। Mobile. Clap, clap. क्या बात है, देखो, देखो, देखो। तो फाइनली गाइस, मोबाइल को पीयूष, ये। वाह। ओ भाई। ओ भाई, ओ भाई, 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 भाई। कवर लगाना। अब इसका नया, उसके साथ, दोनों साथ, अंशुल के साथ में और पित्तू भैया के साथ में ना, अब लगातार वो चलेगा। क्या नाम है?